पूजन विधि केर बरस बी, पास्का काल केर चौथा एतवार, अप्रैल महीना केर 21 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल, अध्याय 10 वचन संख्या 11 से 18। सुसमाचार पाठ के सुना। यीशु कहलाइन, बेस चरवाहा मोय है कौन? बेस चरवाहा अपन भेड़ी मन लगिन अपन जान दे देवेल। भूतियार जे ना तो चरवाहा है के और भेड़ी मनक मुआर हुंडार के आवेक देख के भेड़ी मन के छोड़ के भाग जायल और हुंडार उमन के धरेल और छितिछान कर देवेल। भूतियार भागेल कारण कि वो भूतियार है के और के भेड़ी मन के कोनो फिकिर न के। भला चरवाहा मोय है कौन, जे नियर आबा मो के जानेल और मोय आबा के जानोन, सेहे नियर मोय अपन भेड़ी मन के जानोन और मोर भेड़ी मन मो के जानेन। मोय भेड़ी मन लगिन अपन जान दे देवान। मोर औरो भेड़ी मन आहाई जे मन ये भेड़ी गोदरी के ना लगाई, मोके वो मन के हो लाने का है, वह मन मोर आवाज सुनवाई, तब गोठ के गोठ और एक झन चरवाहा होवी। आबा मोके ये लगिन प्यार करेल की मोय अपन जीव देवोन, जेकर से कि पाँच मोय उके फिर से ग्रहण करबो। क्यों ये मोर से उके लेवेक नहीं पारेल, मोय अपने हैं उके देवोन, मोके उके देवेक और फिर उके ग्रहण करे के हक का है। मोके मोर आबा से ये हुकुम मील है। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतोमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि जी उठाल यीशु हमार भला चरवाहा है काई, जे हमरे के गहराई से जानेन, हमर लगिन फिकिर करेन, हमरे के बुराई से रक्षा करेन और हमरे के बचाए लगिन अपन जान हो देवेन दे देवेन। छोटकर रूप में कहबो हले मुख्य विषय है कि अपन भेड़ी मन लगिन यीशु हमार भला चरवाहा केर जतन, रक्षा और बलिदान। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, पास्का काल केर चौथा एतवार लगिन देवाल। आज केर सुसमाचार पाठ दुई टू सवाल हमार सामने खड़ा करेल। पहला सवाल है के जी उठल यीशु हमार लगिन के है काई। दूसरा सवाल है के वो हमार लगिन का काम करें। आज लगिन देवाल पाठ बतायल कि जी उठाल यीशु हमार भला चरवाहा है काई, जे हमरे वकार भेड़ी मन के पूरा पूरी गहराई से जानेन। अध्याय 10 वचन संख्या 14 के अनुसार वो हमार लगिन फिकिर करें। पद संख्या 13 के अनुसार हमार रक्षा करें और हमरे के बुराई से बचाएं। वचन संख्या 12 के अनुसार और हमरे के बचाए लगिन अपन जान के हों दे देवेन। वचन संख्या 15 के अनुसार ये पाठ द्वारा कलीसिया बताए खोजेल की जेले के एक चरवाहा अपन नीज भेड़ी मन के देखभाल, जतन, रक्षा और पालादारी यानी पालन पोषण करेल। वो है नियर जी उठाल यीशु हमर लगिन करेन। भला चरवाहा केर भूमिका बाइबल केर पुराना नियम में आहे। बाइबल केर पुराना विधान में, पुराना व्यवस्थान में इज़राइल केर अगुआ मन के, विशेष करके वो मन के राजा मन के चरवाहा कहल जात रहे। मगर इज़राइल केर काइनो जन राजा मन बदमाश रहाएं और एकदम खराब व्यवहार करत रहें और अपन प्रजा मन के फिक्र नहीं करत रहाएं। सेकर से वो मन के नबी जर्मियस और एजिकियल झूठा चरवाहा कहन। जेरेमियास के अध्याय 23 पद संख्या 1 और 2 में, एजेकियल के अध्याय 34 1 से 10 में। ईश्वर यह नबी मन के जरिए आश्वासन दे रहा है कि ये झूठा चरवाहा मन के जगह में अपने खुद इज़राइल के सच्चा और ईमानदार चरवाहा बन के उमन के देखभाल करवाएं। नबी एजेकियल के पुस्तक में आए 34 अध्याय पद संख्या 15 और नबी जेरेमियस के जरिए ईश्वर करार कर रहा है कि वो अपन दिल के मुताबिक इजरायली मन के बेस चरवाहा मन के दे पाए, अपन दिल के मुताबिक। अध्याय 3 पद संख्या 15 में आए नबी जेरेमियस के ग्रंथ। और नबी एजेकियल के द्वारा परमेश्वर आश्वासन दे रहा है कि एक दिन वो खुद इजरायली मन के सच्चा चरवाहा हो पाए। एजेकियल अध्याय 34 पद संख्या 16। आज के पाठ में यीशु कहन कि ओकर आवेग से और ओकर सेवा काम द्वारा पुराना व्यवस्थान केर नबी मन केर आगम बानी पूरा हो गया। सेकर से आज के सुसमाचार पाठ में यीशु अपने के भला चरवाहा कहन और अपन काम के वो इज़राइल केर खराब और झूठा और बुरा चरवाहा मन के काम से बिल्कुल उल्टा दर्शायन और देखायन। भला चरवाहा कहले सच्चा चरवाहा, बढ़िया चरवाहा और ईमानदार चरवाहा बुझायल। साफ बात ये है कि पुराना नियम में ईश्वर अपन प्रजा के सच्चा चरवाहा है काई, और नया व्यवस्थान में आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु हमार भला चरवाहा है काई। प्रभु यीशु हमार भला चरवाहा है काई, ये लगिन की वो एक आदर्श चरवाहा लेखे वो हमरे के पाप से, बुराई से बचाएं और विपरीत परीक्षा, खतरा और आत्मिक बैरी मन के झपट में पड़ेक नहीं देवे। जेनियर एक बेस चरवाहा अपन नीज भेड़ी मन के रक्षा करे, सेनियर हमें पाप, बुराई, शैतान के जाल फंदा, दुनिया के माया मोह से रक्षा करें। संत जोहन के 10वां अध्याय में यीशु इज़राइल के झूठा चरवाहा मन के नाना रकम के नाम देवेन, जैसन कि चोरहा, डाकू, लुटेरा, रामसियार और भूतियार। आइज देवाल सुसमाचार पाठ में हुड़ार चाहे रामसियार और भूतियार के नमूना ऊपरे जोर देवाल जाए। यीशु आज के पाठ में झूठा और बेईमान अगुआ मन के भूतियार कहें। अध्याय 10 पद संख्या 12 और 13 में भूतियार चाहे मजदूर खाली पैसा चाहे मजूरी लगिन काम करे, मगर भला चरवाहा भेड़ी मन के प्यार और फिकिर लगिन काम करे। मजदूर भेड़ी मन लगिन उतना फिकिर नहीं करे, कारण कि वो मन उकर नीज भेड़ी ना लगाए, मगर मालिक के रहे काए। जे खन उड़ार चाहे रमसियार चाहे कोई जंगली जानवर भेड़ी मन के धरेक आवेल, से कन भूतियार अपन जान के बचाए लगिन भेड़ी मन के छोड़ के डारे भागेल और उमान के मोरेक देवेल। जंगली जानवर मन उमान के चाबक गेला कोले मालिक के गेला मोर खा जाते उ लेके सोचल। इकर उल्टा हमरे यीशु के नीज भेड़ी माने की से कर से वो हमरे के विपरीत से, परीक्षा से, खतरा से, पाप और बाकी आत्मिक बैरी मन के फंदा में फांसिक नहीं देवेन, मगर जेनियर एक बेस चरवाहा अपन नीज भेड़ी मन के रक्षा करेल से लेके रक्षा करें बचाएं। जो भी हमरे यीशु के भेड़ी मन है कि होले हो हमार सामने सुसमाचार पाठ में कहल नमूना अनुसार सोब खन हुडार मन चाहे रमसियार मन के झपट पंजा चंगुल में गिरे के खतरा है। वचन संख्या 12 में इकर बारे लिखला है के है का ये हुडार और रमसियार मन वो मन है काई दुनिया के झूठा अगुआ मन, झूठा गुरु मन, खराब संग साथी मन, धर्म विरोधी मन, मोबाइल फोन, टीवी, इंटरनेट में बहकाए और उत्तेजित करे अपन हमार शरीर के उत्तेजित करे और झूठ मूठ के बात चाहे अफवाह मन के प्रचार करैया आदमी मन और बाकी सब फुसलैया बहकैया और डहर बनवाए वाला आदमी मन, चाहे दुनिया के सस्ता सस्ता मास्टर मन जे मन उल्टा पाठ पढ़ाएं। दुनिया के माया मोह, दुर्नीति, निशाबाजी, धोखाबाजी, दगाबाजी, भ्रष्टाचार, व्यभिचार इत्यादि में राम सियार लेके यीशु के भेड़ी मन के दरेक और उमन के चाल व्यवहार चाहे चरित्र नाश करे खोजल। ईसन बुराई के चीज मन के प्रचार करैया चाहे उमन ईसन चाल में ढुके लगिन दबाव डाले वाला, बहकाए वाला और फुसलाए वाला आदमी मान हो, ये दर्जा में आवेन राम सियार मान, राम सियार मान और हुडार मान। जी उठल यीशु भला चरवा हमरे के ये रकम के राम सियार मन से, जंगली जानवर मन से रक्षा करें अगर हमरे ओकर आवाज के सुनिल और ओकर जिम्मा में ओकर जतन में अपने के राखिल, कारण कि वो कई हैं मोर भेड़ी मान मोर आवाज के चिन्हेन। योहान अध्याय 10 पद संख्या 27। हमरे ओकर आवाज के विनती प्रार्थना और ओकर वचन ऊपर मनन चिंतन करे बेरा विश्वास के कान लगाई के सुने पड़ेल। वो हमार जीवन के रोज दिन के बेस अनेस सुख दुख के घटना मन से हो हमार संगे गोठियाएन। वो हमार लगिन फिकिर करें, हमार जतन लेगेन और विशेष करके परम प्रसाद संस्कार द्वारा हमार आत्मा और हमार आत्मा के अपन गतर और लहू से पोसेन। का हमरे ओकर ईमानदार भेड़ी है की बेईमान भेड़ी, ओकर सऊद भेड़ी है की तिड़वल। का हमरे मन ईमानदार भेड़ी है की बेईमान भेड़ी, ओकर सऊद भेड़ी है की तिड़वल भेड़ी है की। ओकर आवाज के सुनिल की दुनिया के सस्ता झूठा गुरु और मास्टर मन के चाहे खराब संसाथी मन के आवाज के सुनिल, केकर आवाज के सुनिल। पवित्र बाइबल में अगुआ मन के चरवाहा कहे के नमूना धैर के कलीसिया में संत पापा, बिशप स्वामी मन और फादर मन के चरवाहा कहल जायल, गडेरिया कहल जायल। ये दस्तूर और परंपरा कलीसिया में आगे से चलते आवाते। मागर ये प्रतीक के और तनिक बढ़ाई के लागू कराब होले बिशप और पुरोहित मान के अलावा सब धर्म समाजी ब्रदर और सिस्टर मान, क्रिस्तिया आयो आबा मान, गुरु जन, पंच प्रचारक मान, पारिश पास्टरल काउंसिल केर मेंबर मान, समाज केर अगुआ मान और गांव केर बाकी मुखिया मान हो चरवाहा केर जगह में आहाई। माने जितना मान परिवार समाज और कलीसिया में अगुवाई करें से सो मन एक प्रकार के चरवाहा है कायम सेकर से सब आयो अब्बा गांव मंडली केर अगुआ और समाज केर गली समाज और कलीसिया केर विभिन्न अगुआ मन यीशु के नमूना दे के अपने के पूछेक होता का मो एक बेस चरवाहा है को कि खराब चरवाहा। मोर भेड़ी मान जैसन की मोर चौआ मान, मोर गवैया मान, मंडली के विश्वासी मन लगिन अपन जान देवन की जान देवे के कहले, जान देवे कहले मोरे के अकला नहीं बुझाए मगर हमार जीव के और अब हमार जीवन के शक्ति मन के जैसन की बुद्धि, कला, वचन, समय इत्यादि के दूसरा मन के भलाई लगिन चाहे समाज के उन्नति लगिन खाटेक बलिदान करे। का मोर जीवन के मूल्यवान समय, ताकत, बुद्धि और मेहनत मोर भेड़ी मन लगिन नष्ट कारण की मैं अपन भेड़ी मन के जंगली जीव जंतु मन के झपटिक से बचाए लगिन जीव जतन से कोशिश करात हूँ कि जंगली जानवर जीव जंतु मन के झपटिक से मन के बचाए लगिन जीव जतन से कोशिश करात हूँ कि यीशु आइज जितना मन कोनो ना कोनो अगुवाई काम करिल वो सब मन के पूछात हैं हमरे अपन अधीन में रहिया मन के भलाई और सेवा कितना रकम, कितना सकत से, कितना लगन से और वजन से करिल, कितना समर्पित ढंग से करिल। जब जब माई बाप मन अपन छुआ मन के गांव के मुख्य मन अपन समाज के समाज और कलीसिया के दुर्नीति, पाप, बुराई, अनमेल और खराब संग साथी मन के झपटे से रक्षा करिल तब तक। रावरे हो भला चरवाहा केर काम करिल। येसु लेखे आइज केर भला चरवाहा के है काए? भला चरवाहा वो है आबा है के जे अपन परिवार में अपन छुआ मन संगे राहेक लगिन समय निकलाए। चरवाहा भला चरवाहा वो है आयो है के जे बेमरिया और पाठ में कमजोर और उलचुलिया छुआ के पीछे लगले रहेल। भला चरवाहा वो है मास्टर चाहे मास्टरीन है के जे पाठ केर साथ साथ छुआ मन के चाल व्यवहार हो सिखायक लगिन फिकिर करेल। भला चरवाहा वो है स्कूलिया छुआ है के जे अपन क्लास केर बेमरिया संग जे स्कूल ढेर दिन से नहीं आवेल से के देखे जायल, विजिट करे, भेंट करे जायल। और भला चरवाहा वो है जवान छोड़ा चाहे छोड़ी है के जे अपन संग के खराब डहर से बचाए लगिन कोशिश करेल। और भला चरवाहा वो है कमिटी मेंबर है के जे दूसरा एक जन ढीला सीला कमिटी मेंबर के घर जाई के ओके मीटिंग आवे लगिन बोलाई लानेल चाहे उत्साहित करेल इत्यादि। हमरे आइज अपने के पूछा का हमरे भला चरवाहा है कि बुरा? हमरे जीव देवैया चरवाहा है कि जीव के खाली अपन स्वार्थ लगिन जोगैया चाहे रखैया है कि? जीव उठल यीशु रौरे मन के अपन नियर एक बेस आदर्श समर्पित चरवाहा बने के लगिन आशीष देवक विनती। हे जीवित प्रभु यीशु, हमार भला चरवाहा एक आदर्श अगुआ लेके हमार संगे रहू और हमरे के रोज रोज धर्म, ईमानदारी, सच्चाई, शुद्ध प्रेम और समर्पित सेवा के डहर में चलाओ। रवरे के नमूना धैर्य के हमरे हों परिवार, समाज और कलीसिया में एक एक भला चरवाहा बन के अपन आदमी मन के बेस फलादारी करे पराब। रवरे मोर चरवाहा है कि होले मौके कोनो चीज के कमी नहीं। आमेन, हालेलुया।